कइसे बे गोल्डी, कहाँ रे? बिहना बिहना कहाँ कोती किंदरत हवस? अउ पारा मोहल्ला एकदम सुन्ना हे, कोनो टूरा नइ दिखत हे, कहाँ गे हे बे? ओ मन ला मैं नइ जानंव यार। मैं ह तो ना भट्ठी गे रहेंव सीसी बीने। साले कबाड़ी, सीसी ला कइसे करबे तैं ह बीन के? हाँ बे, मोर करा ना फटाका बिसाय बर पइसा नइ हे। ओकरे बर ना आजकल भट्ठी सीसी बीने जात हंव, फटाका लिहां कहिके। हाँ? हे, ओती अब्बड़ कन सीसी मिलथे का बे गोल्डी? हाँ, हाँ हो बे। हे, उसने त हमू मन ला लेग न बे, हमू मन करा फटाका बिसाय बर पइसा नइ हे रे। चला ना तबे, ओमा का हे रे, सब के सब बिनबो। बड़े बड़े ना बोरा धर ले रहा। हे, हे, बोरा धर के कहाँ जाबो कहत हस बे, कहाँ जाबो कहत हस रे? हमन ह ना बोरा ला धर के तोर मौसी ल छपके जाबो कहत हन बे, छपके जाबो कहत हन रे। साला हो तुमन आत बा गोठियाथा बे। सीधा बतावा ना भाई, कहाँ जाबो कहत हा तेला? अबे काका, ए साल दीपावली म ना हमन करा फटाका बिसाय बर पइसा नइ हे, ओकरे बर ना हमन ह गोल्डी के संग म दारू भट्ठी जाथन सीसी बीने, ताकि सीसी बीन के फटाका बिसाय बर पइसा सकेल सकन। दादा, मोर रहत ले तुमन ला सीसी बीने जाय बर लाग जाथे बे, अच्छू बच्चू। मोर रहत ले तुमन के अतके गरीबी स्थिति आ गे, तुमन पइसा बर फिरफिरा जात हा। खुश साला करिया, कहत तो अइसे जाना माना कि पइसा बांटत हवस। बाबू रे, मैं पइसा नइ बांटत हंव त का होगे, लेकिन ओती मुनीम ह बांटत हे। का कहे, मुनीम ह पइसा बांटत हे? हाँ हो बे, हाँ हो, मुनीम ह ना पइसा बांटत हे। मुनीम ह काबर पइसा बांटही बे साले, तोला कोनो चूतिया बनाइस होही। जानत तो हस, मुनीम ह पइसा बर कतका कंजूस अउ लालची आदमी हे तेला। ओहा कोई ला पइसा वइसा नइ बांटे। बाबू रे, तैं का जानबे? एसो मुनीम ह ना जेसीबी म खड़े हे, जेसीबी म। त ओकर गोड़ ला का होगे बे? गोड़ म काबर नइ खड़े, जेसीबी म काबर खड़े हे? अबे साला गधा गोल्डी, मोर कहे के मतलब ओहा ना एसो चुनाव म खड़े हे, चुनाव म, अउ ओला जेसीबी छप्पा मिले हे, अउ जे ओकर प्रचार प्रसार करत हे ना, ते मन ला ओहा फोकट म पइसा देथे। ना रे भाई पादो। कंसाहो बे, कंसइया कका, अनसही कंसात हे। अउ तुंहर इहाँ के बंसारू धना भी पाम्पलेट बंसाहे के गेंसे हे। हाँ? हे, का कहे, बारूदो गे हे? ददा, तभे साला ह नी दिखत बिहन्ना ले। दीपावली के जुगाड़ में मतलब सब के सब भिड़ गे, हमी मन फालतू बइठे हन। अबे चला न त रे, तुहू मन ला बलाइस हे। हे, हमू मन जाबो त हमू मन ला पइसा मिलही का बे करिया? हाँ हो बे, हाँ हो। चला न तबे चलबो रे। अउ काय देखत हा? हाँ, हाँ, चला। भाई, जो सीसी बीने नी जाना, जान दिन जाबो सीसी बीने। हाँ, हाँ, चला। जीतेगा भाई, जीतेगा। मुनीम भैया जीतेगा। अरे जीतेगा भाई, जीतेगा। मुनीम भैया जीतेगा। जेसीबी छाप। जिंदाबाद। जेसीबी छाप। जिंदाबाद। ला, ला दे गा, ला के पवल दे। तोर चुनाव प्रचार करके आगे हन। तैं ए साल टेंशन मत ले मुनीम, ए साल के चुनाव ला तैं अच्छा जीतबे। आओ, ए साल के चुनाव ला तो कसनो करके मोला जीतना छे। बढ़िया प्रचार करे हा कनी हमन के बारे म। अगा मुनीम, तैं ओकर टेंशन मत ले। पूरा गांव के कोंटा कोंटा तक म ना तोर प्रचार करके आए हन। सबे के सब तोर के वोट देबो कहिसे। अउ तोर विरोध में जे सरपंच खड़े हे ना, ओकर तो कोई प्रचारे नहीं चलत हे। टेंशन मत ले तैं हा, आराम से जीतबे। ए लो तुमन के खर्चा पानी। जावा फुल प्रचार करिहा, अउ ऐश करिहा। हाँ, हाँ, दे न त गा जल्दी। चलो रे, फुल ऐश करबो आज। अब मोर के वोट दिहा। हाँ, हाँ, जीतेगा। चलो बे, फुल पार्टी करबो आज रे। हाँ, चला, चला, चला। ए साल तो मैं अच्छा जीते कस लागत हे चुनाव मा। पूरा घपला करना हे जीते के बाद। अउ गा मुनीम, भारी ए साल जेसीबी छाप म खड़े हवस। हे, हे। भारी खर्चा चलत हे तोर, अइसे लागत हे तैं अच्छा जीतबे। अब मोर कहे के मतलब, गांव भर म पूरा चर्चा चलत हे तोर, तैं अच्छा जीतबे। सही कहत हस का बेटा करिया? हाँ हो गा करिया काका, सही कहत हे। जावा न त बेटा हो, मोर चुनाव के प्रचार कर दिहा अउ खर्चा पानी ले लिहा। हाँ, हाँ, ओकर बर तो आए हवन गा। ए लेवा पाम्पलेट, जावा चपका दिहा, आदमी मन ला बांट दिहा। अउ कहिहा सब कोई ला मोर के वोट दिही। हाँ, हाँ, ठीक हे मुनीम, अउ अतका के रुपया देबे, तेला तो बता। जतके ज्यादा पाम्पलेट बांटे ना, ओतके ज्यादा पैसा दिहा तुमन ला। हाँ, सौ का मुनीम छिनसी खे। लेवा त जावा जल्दी, पैसा बांट के आवा। त अतकेच कन पाम्पलेट ह का होई गा, अउ दे ना गा मुनीम। अरे बेटा करिया, पहले अतके ला तो जावा बहटा, सिरही त अउ आके लेग जाहा गा। हाँ, हाँ, ठीक हे गा मुनीम, ठीक हे। चल, चल, चलन तबे जल्दी रे, अउ कतका बेर करबो? ए ले गा छेरी बबा, मुनीम बबा के पाम्पलेट। मुनीम हा सरपंच के पद म खड़े हे, जेसीबी छाप म मुनीम ला वोट देके भारी मतों से विजयी बनाना हे। हाँ बाबू रे, ठीक हे। हे, अउ वोट नी दिया मुनीम ला, तभो कोई बात नी हे। हमन के काय जाही रे, हमन के काय जाही। दू तीन ठा पाम्पलेट ला दे देना रे बच्चू, तभे तो जल्दी सिराही जत्ता पाम्पलेट हा। जतके ज्यादा पाम्पलेट बांटबो, ओतके ज्यादा पैसा मिलही। बे बच्चू, अइसे करथन रे, पादो म गोली ओती जाके पाम्पलेट बांटथन, अउ अच्छू ओता नहीं कोती बांटा। सब के सब एक के संग बांटबो ना, त कम देवाही, अउ अलग-अलग बांटबो ना, त एक कन म जतका खतम हो जाही। अइसना म ज्यादा पैसा घलो मिलही। हाँ, हाँ, काका, तैं सही कहत हस। हाँ, त जाव तुमन ओती, हमन जाथन एती। हाँ, ठीक हे। ये समोसा ले लो, गरमा गरम समोसा। गरमा गरम समोसा ले लो बाबू लोग। इंसिहे ला लनसकाबो का बे काका? हाँ, हाँ, दीवाल में लगाव का, दीवाल में। हाँ गा मनसबा, तोर दुकान में हमन ह मुनीम के पाम्पलेट ला लनसकावन के लनसही। लगा लेवन त बेटा हो, तुमन ला कोन रोकथे रा? लगा बे पादो, चल लगा, लगा। एनसे दे लनसक गे। मुनीम ला वोट देना हे गा बबा। हाँ बेटा, हाँ, हाँ। देख के भाई बारूद, एकदम आराम से लगाबे ना। टीप में खड़े हवस, बिछल के गिर जाबे नी तो। ये दे, ये दे, पनबिछिया भैया लग गे। अब हमन ह कुल टोटल 250 रुपया के काम कर डारेन, चल अब पैसा मांगे जाबो। हे, हे, तुमन कइसे बिना पूछे हमन के घर में पोस्टर ला लगाथा रे? साला हो, काकर करा पूछ के पोस्टर ला लगाया? अरे ओमा का हे गा बबा, चुनाव हे त लगा देहेन। अउ दीपावली घलो आत हे, तोर दीवाल ह फाटत रहिसे, अब एला छाबे ओ बनी लागे। चुप साला हो, निकाला ए पोस्टर ला, हमन के दीवाल ला सफा खिक कर दिया तुमन हा। अगा बबा, तैं अगर पोस्टर ला निकलवाबे ना मुनीम के, त मुनीम ह ना गुस्सा हो जाही अउ जेसीबी ला ना लान के तोर घर ला तोड़ दिही। अउ अगर गलती से मुनीम ह ना सरपंच के पद में जीत जाही, त तोर खैर नइ हे। अब मैं तो मजाक करत रहें गा, मजाक करत रहें। लगा लेवा ना, लगा लेवा, जेकर पावा तेकर लगा लेवा, इहू पाय के दीवार में लगा लेवा। हाँ, त फेर अब लाइन में आइस ना। अउ सुन गा बबा, मुनीम ला वोट देबे। सुन डारेस गा, अउ मुनीम ला वोट देना हे, ठीक हे ना? हाँ, हाँ, दादू रे, ठीक हे, ठीक हे। चल भाई बारूद, अब मुनीम करा पैसा मांगे जाबो। तेकर ले फटाका बिसा के आज रात के फुट फोड़ना हे, दीपावली हे। हाँ, हाँ, त ठीक कहथस, चल चलबो। हाँ, अब बढ़िया दिखिस लग गे। अनसाव कतका कन लगाबो बे काका इंस स्कूल म? अबे पुनसुरा, इंस स्कूल ला छनसात देबो रे। जतके ज्यादा पोस्टर अउ बैनर ला खतम करबो ना, ओतके ज्यादा पैसा मिलही बाबू रे हमन ला। चल, चल, दू चार ठऊ लगा, तेकर ले ओती पानी टंकी अंगत जाबो। हव काका, ठीक हे।